जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो, और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। यहाँ देख सकते हो। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं लेके चलता हूँ अपन यहाँ के खास जगह, जहाँ पे बहुत ही प्यारा नजारा हवे। तो जगह ला आप मन ला दिखाने वाला हूँ संगवारी हो, तो बने रहू संगवारी हो अंत तक। तो चलो फिर स्टार्ट करथन आज के वीडियो ला। अभी का चलत हे घर में, ओला दिखाथन आप मन ला। तो चलो आप मन ला लेके चलथन हमन हा एती बर। देखो हमर घर के सदस्य मन ला, यहाँ देखो का चलत हवय। यहाँ पे पूरा भीड़ बने हुए हे, सेल्फी लेवत हे मोर बहन मन, आप मन देख सकत हो यहाँ। ओए लड़की हो, एती बर देखो। यहाँ देखो, सेल्फी क्वीन हे, इमन तो सब झन सेल्फी लेथे। यहाँ पे देखे दे मेरी बहन। तो हमन सब झन साथ में चलत हन, तो आप मन ला भी लेके चलबो। फिर चलो बने रहो वीडियो में। चलो फिर हम लोग जा रहे हैं भाई, पूरा सिस्टर एक साथ। तो कहाँ जाते हैं बस आप मन ला आगे दिखाबो। अभी तो इमन देखो आत हवय, चलाओ जल्दी आओ। यहाँ देखो, और यहाँ देखो संगवारी हो, हमर घर तीर के नजारा सकरहा घाट के। यहाँ पे देखो बहुत ही प्यारा नजारा, यहाँ पे देख सकते हो आप मन। ए तरफ भी देखो नदी जो है सूख चुके है। और इमन देखो, यहाँ देखो पीछे पीछे आत मोर बहन मन। कुछ बोलना चाहो तुमन? जय जोहार संगवारी हो। ये देखो कोरस गैंग एक साथ, जय जोहार संगवारी हो। तो यहाँ देखो हमर बहन मन ला, हमन जात हन घूमू, आप मन ला लेके चलथन वो जगह में फिर। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं ए दे अपन नदी ओ पार, और हमन जात हन अभी आगे की तरफ। तो आप मन बने रहू, कहाँ जात हन ओला आप मन ला दिखाबो। देख सकते हो एला, हमन जात हन फिर ए तरफ आगे इस कोती। ए देखो, इमन ला पिछुआ जाथे मोर से इमन। तो संगवारी हो, अभी आप मन ला मैं कुछ अनोखा पेड़ दिखाने वाला हूँ। यहाँ पे देखो मोर बहन मन खड़े हवे, अउ हमन जात हन रास्ता में, तो ये पेड़ मिलिस, तो आप मन ला मैं दिखाने वाला हूँ, तो आप मन बने रहू। मन काय बीनत हो तुमन? ये बंदन के पेड़ है। बंदन? हाँ। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, ये देखो। बंदन के पेड़। तो ये जो पेड़ है ना, ये जो है बंदन के पेड़ है। यहाँ पे देख सकते हो लाल लाल पूरा, ये देखो हाथ में, ये हवे बंदन, जेन आलता सिंदूर वगैरह लगाथे संगवारी हो, ओखर झाड़ ए, ओखर बीज यहाँ पे गिरे रहिस, ते मन बीन के एदे दिखात हे। तो बहुत ही अनोखा है यहाँ पे देखो, ये दे। अभी अउ हमन यहाँ से चलथन आगे की तरफ। चलो अब तो संगवारी हो, आप मन देख सकते हो पेट्रोल टंकी के पास पहुंच चुके हैं हमन, ट्रांसपोर्ट नगर। यहाँ पे देखो, ये हरे ट्रांसपोर्ट नगर, ये तरफ देखो आप मन, ये है ट्रांसपोर्ट नगर। अउ हमन जात हन अभी, आओ आगे की तरफ। तो चलो आप मन, बहुत ही प्यारा अउ सुंदर है संगवारी हो, आप मन देख सकते हो। अउ बहुत बढ़िया लगत हवय, आप मन देखो ये दे, बहुत दिन के बाद हमन आए हुए हैं, नहीं तो थकासी थोड़ी लगत हो। नहीं। यहाँ देखो, ये देखो, अउ इमन ला मैं पैदल रेंगात लेके जात हूँ, इमन पैदल जात हवय आप मन। तो हमन पहुंच चुके हैं धान मंडी के पास। यहाँ पे देखो, ये देखो, भारी भीड़ हवय, अउ ट्रक व्रक भारी रोड में चलत हे भीड़ भड़क्का। अउ ये देखो, ये हवय मंडी, धान मंडी आगे में। यहाँ देखो, रोड पार करत हे मोर बहन मन, अउ हम भी मन जात हन, दोनों साइड से गाड़ी आत हवय, यहाँ पे देख सकत हो। अउ मोला जाना है अभी ओ पार। यहाँ पे देख सकत हो, हमन जात हन ये ही अंदर में, और यहाँ के जो वातावरण है बहुत ही प्यारा और सुहाना है संगवारी हो। तो चलो आप मन ला लेके चलथन अंदर। यहाँ पे देखो मोर बहन मन अगुवाए हवे और जात हवे, और यहाँ देखो ये हवे हमार जो धान मंडी है ना, वही पास। और यहाँ देखो इमन काय काय तोड़त हे पेड़ वेड़ ला। का करत हो तुमन? संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं अभी यहाँ पे। देखो वातावरण बहुत ही प्यारा, बहुत ही सुहाना है। तो चलथन अभी वो तरफ जहाँ पे मोर बहन मन जात हे। तो संगवारी हो, चलो फिर आप मन भी। तो यहाँ देखो, अब हमन ला जाना है संगवारी हो अभी ये तरफ, आगे की तरफ। तो चलो अभी हमन चलथन ये तरफ। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो छोटे छोटे डॉगी यहाँ पे, ये देखो छोटे छोटे कुकुर के पीला अंदर कोती जावत हे। और यहाँ पे देखो बहुत ही सुंदर ये पास के जो नज़ारा है। और हमन चलथन अभी आगे की तरफ, ये साइड। और यहाँ देखो बहुत ही सुंदर प्यारा ये पास के जो नज़ारा है राधा स्वामी वाले। यहाँ व्यायाम वगैरह होथे, सत्संग होथे संगवारी हो, ये जो है। तो अभी हमन जाथन अभी ये तरफ। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं खेत, जहाँ पे लगे गहूँ के खेत है और यहाँ पे देखो अरहल के खेत है, यानी कि राहेर। और हमन आए हैं घूमे ला, यहाँ पे देख सकते हो। तो ये नज़ारा बहुत ही अच्छा है और आप मन ला कैसे लगिस हे एमे के जगह, आप मन कमेंट करके जरूर बताहू। तो यहाँ देखो, ये देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, यहाँ देखो बढ़िया राहेर लगे हवे, यहाँ देख सकते हो आप मन। यहाँ देखो, ये दे, अभी छोटे छोटे होए संगवारी हो राहेर ह, यहाँ देख सकते हो। अभी पोखाए नहीं है, फिर भी हमन ए तरफ आए हन घूमे बर। यहाँ देख सकते हो आप मन, ये हरे राहेर। अउ आप मन के तरफ राहेर लगाथे धन नहीं, जरूर बताहू कमेंट करके। अउ मोर बहन ला देखे दे, राहेर के पास जाथे, तोड़ना ओड़ना नहीं है, बस देखना है दूर से पोखा है कि नहीं। ए दे। पोखा गया है, तोड़ सकते हैं। पोखा गया है, कहा थे। यहाँ देखो, ये दे, तो देख सकते हो आप मन, हमन आए हुए हैं राहेर, अउ उतना खास नहीं होए, पानी बादर में थोड़ा राहेर कम होए हैं, आप मन देख सकते हो, ये दे। तो संगवारी हो, यहाँ देखो बहुत ही प्यारा अरहर राहेर, यहाँ देखो मस्त लगत हे राहेर के खेत जो है। यहाँ देख सकते हो आप मन, पूरा राहेर बढ़िया फरे, कुछ पेड़ बहुत ज़्यादा फरे हे तो कुछ म फरे नहीं है संगवारी हो, काबर कि अभी पानी बादर, अभी महीना भर हो गए यहाँ पे झड़ी बादर चलत हवय। और यहाँ देखो मस्त अभी लगे हुए हे राहेर। तो हमन आए हुए हैं यही राहेर वाहेर खेत, गेहूं वेहूं लगे तेन तरफ। तो कैसे लगिस हे आप मन ल बताना। और ये मन देखो खाली ए दे तोड़ के खात होए, ये देखो फोटो खिंचात हे। तो यहाँ देखो ए दे, ये है राहेर हल्का फुल्का पोखाए हवे ए दे। अरे हो, देखे हो ना राहेर खेत, आप मन ला दिखाओ कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना। और यहाँ देख मोर बहनी ला, अभी तक एमन तोड़त हवे। और यहाँ देखो एला ए दे, और यहाँ देख सकते हो बहुत। चलो आप मन ला लेके चलता हूँ थोड़ा सी आऊ आगे। यहाँ ये देखो, यहाँ पे बेर वेर के भी झाड़ है जिनमें कांटा वांटा लगे रहिथे, यहाँ पे देख सकते हो आप मन। और ये तरफ देखो, ये वाले ला बहुत अच्छा फरे हवे एमे, आप मन देख सकते हो ये दे। तो बस संगवारी हो, यही सब दिखाए ला आए रहेन, आप मन ला लेके आए रहेन आज। तो देख सकते हो बहुत बढ़िया लगा संगवारी हो हमन ला। मैं आके बहुत दिन के बाद हमन खेत खार कुती आए हुए हन। यहाँ देखो ये दे, बहुत ही अच्छा लगत हे, यहाँ देख सकते हो। ओ, ये देख, कतना काला काला राहेर हे संगवारी हो। यहाँ देखो ये दे, काला राहेर हे, ये देखो आप मन देख सकते हो, हरा तो रहिथेच, अउ काला भी ये तरफ लगाथे संगवारी हो। आप मन देख सकते हो, ये काला राहेर बढ़िया दिखत हवय, अंदर में भी फर लेकिन सफेदे रहिथे, लेकिन बाहर से यह काला दिखथे। तो यहाँ देख सकते हो आप मन ये दे, और यहाँ देखो हरा वाले। अरे आप मन देख सकते हो, फुल मस्ती के साथ हमन यहाँ बहुत एंजॉय करेन और बहुत ही अच्छा लगिस हमन ला हमर खेत में आके राहेर ला खा के, कच्चा कच्चा और ज्यादा पके नहीं है, तेन ला खात रहिस हे मोर बहिनी मन। तो आप मन ला दिखात संगवारी हो, ये पास राहेर लगे, गेहूं लगे, और ई मन ला देखो, ये दे मस्ती करत हे। अभी ओमे के एक झन के फोटो खिंचाए बर, अउ मन ला देखो, दे आऊ ये दू झन कैसे कर देख सकते हो मोर बहन मन कैसे नौटंकी करत हे। तो संगवारी हो, आप मन ला ये मस्ती टाइम कैसे लगिस, आप मन जरूर बताना कमेंट करके। तो संगवारी हो, आप मन से मिलबो हमन नेक्स्ट वीडियो में। आज के लिए इतना ही रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।